दारावाड़ में मीरवाह मां निकिरंदड़ पटड़ी माइनर आरड़ो वाह जी पुछड़ी जे आबादकारनि जो वाह मां गैर कानूनी पाइप ज़रिए पानी चोरी करण वारनि खिलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻवानी सैयद बहादुर अली शाह, उस्ताद मोहम्मद मुरीद धारेजो, पुनल खान कटोवर, सिकंदर अली धारेजो, गुलाम कादिर खोकर, मोहम्मद सलेमान धारेजो ऐं ॿिया करे रहिया हुआ। इन्हनि साफ़ियनि अॻियां दाईंदे चयो त सियासी बाअसर आबादकार राति जो वॾा पाइप हणी पाणी चोरी करे रहिया आहिनि, जेको असां पंहिंजे मदद पाण अॼु लॻल पाइप पकड़िया आहिनि। असां इरिगेशन जे आला ऑफिसरनि खां मुतालबो था करियूं त गैर कानूनी पाणी चोरी कंदड़नि खिलाफ़ कानूनी कदम खयो वञे ऐं कानून जे कटेड़े में आंदो वञे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। इरिगेशन जो दारोगा सां राब्तो कयो वियो त हिन जो चवणु आहे त असांखे ख़बर ई न आहे ऐं गैर कानूनी पाणी चोरी कंदड़ खिलाफ़ मथे बाला ऑफिसरनि खे रिपोर्ट ॾिनी आहे। मुकमल जांच करे हिननि खिलाफ़ कानूनी कदम खयो वेंदो। असां केतिरनि ई सालनि खां पंहिंजे हिन वाह जी झाड़ जोखड़ कयूं था, पर हिते सदाईं गैर कानूनी पीचूं हलनि थियूं पियूं। 10 इंच 9 इंच डेली तो वाह में पाणी चोरी क्रास थो थिए। असांजो जेको पुछड़ी वारो जेको बि पाणी असांखे कोन थो पुॼे। असां ज़मीन जेके बि आहिनि टोटल गैराबाद थी वियूं आहिनि। मीर साहब बाग आहे 50 तक़रीबन 300 एकड़ ज़मीन आहे, उन में असां सिर्फ़ु 10 जरेब ज़मीन उहा बि असां आबाद न करे सघिया आहियूं। जेको इहो कुड़मतूं हारपो कंदा आहियूं, हिन वक़्तु ताईं असां को फ़सुलु नथा खाए सघूं। असांजा फ़सुल तबाह थी विया, उहो ख़र्च असां ग़रीबनि जे ॻिटीअ में पइजी था वञनि। तो असांजी महिरबानी करे गैर कानूनी जेको बि कमु आहे इन्हनि जे मथां को क़दम खयो वञे। असां ग़रीबनि जो को न को हल मसइलो हल कढियो। शाख जे असां झाले ते बीठा आहियूं, जेको 25 महीने जो आख़िरी माना हद जेका आहे उन खां पोइ असांजो जेको वाह हो उहो हेठि पाणी जेको आहे 7-8 मोरनि खे पाणी ॾिए थो। उनजे बावजूदि झाले ते जेको असांजो नज़ीर बंदरो असांजो हिते ऑफिस माना अमलदार आहे टंडेल आहे, उन जी ज़मीन ठीके में खयल आहे 4 या 5 जरेब। उन खां अलावा ॿियनि खे पाणी हे विकिरो करे चुको आहे। उनजी ज़ाहिर साम्हूं मोरी लॻी पई आहे, उहा गैर कानूनी आहे। हिन खे हिते रहंदे 10 साल थी विया आहिनि ऐं राति जो कॾहिं बि हे ड्यूटी हिन जाइ ते नथो करे ऐं उनजे बावजूदि गैर कानूनी कम बि हिन जा जारी रहिया हलंदा पिया ऐं जारी रहनि था पिया। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।